अंग्रेज़, चीनी ऐं पाकिस्तानी जी मज़ाया कहाणी। अंग्रेज़, चीनी ऐं हिकु पाकिस्तानी हिक ई स्कूल में गॾु पढ़ंदा हुआ। उस्ताद अंग्रेज़ खां सवाल पुछियो, तव्हां टूथ ब्रुश केतिरे अरसे खां पोइ तब्दील कंदा आहियो? अंग्रेज़ चयो, सर 2 महीननि खां पोइ वरी असां टूथ ब्रुश तब्दील करे छॾींदा आहियूं। उस्ताद वरी चीनी खां पुछियो त भला तव्हां टूथ ब्रुश केतिरे अरसे खां पोइ चेंज कंदा आहियो? चीनी ॿुधायो, साईं 1 महीने खां पोइ असां बि टूथ ब्रुश चेंज करे छॾींदा आहियूं। उन खां पोइ उस्ताद वरी पाकिस्तानी शागिर्द खां पुछा गई त तव्हां केतिरे अरसे खां पोइ टूथ ब्रुश चेंज कंदा आहियो? हुन ॿुधायो, सर असीं टूथ ब्रुश मां 6 महीना ॾंद साफ़ कंदा आहियूं। जॾहिं टूथ ब्रुश थोरो पुराणो थींदो आहे त वरी मथे जे वारनि खे करल करण लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। अञा थोरो पुराणो ई थिए थो त वरी उन मां सिलाई वारी मशीन जी सफ़ाई लाइ बि कमाणींदा आहियूं ऐं रखी छॾींदा आहियूं। उन ई मां मशीन जो किचिरो साफ़ कंदा रहंदा आहियूं। पोइ जॾहिं ब्रुश जा वार यानी ॾंदा ख़तमु थी वेंदा आहिनि, यानी ब्रुश गंदो थी वेंदो आहे, सफ़ा गंजो थी वेंदो आहे, त पोइ उन में वरी असां सुराख करे उनखे सुथण में अगठ विझण जे लाइ कमु वठंदा आहियूं। उहो सभु कुझु ॿुधण खां पोइ उस्ताद तमामु हैरान थी वियो ऐं हैरानगी मां चयईं त पोइ भला तव्हां पाकिस्तानी अवाम पोइ बि IMF जा पाकिस्तानी करदी आहियो, एतिरे क़दुरु किफ़ायत शुआरी ऐं ज़हानात ऐं आला सोच जे बावजूद बि तव्हां करदी छो आहियो? आख़िर वजह छा आहे? सॼी उमेद आहे हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी ऐं उनजी वजह कहिड़ी आहे तव्हां कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो। एतिरी जफ़ाकश ऐं जुगाड़ी क़ौम बि करदी आहे ऐं महांगाई ॾींहों ॾींहुं उरूज ते आहे। वधीक मुल्की हालात तव्हांजे साम्हूं आहिनि। कमेंट करे पंहिंजी क़ीमती राय जो इज़हार ज़रूरु कंदा। वधीक वीडियो जे लाइ असांजे YouTube चैनल खे सब्सक्राइब कंदा। अल्लाह हाफ़िज़।